गोरखनाथ जी महाराज आर खुदो खुद दर्शन दिया। वाह। भगवा कपड़ा पेरुड़ा, माथे पर मुकुट राखुड़ो, हाथ में चुट्टी लिवड़ो, हाथ में कमंडल लिवड़ो, अरे। काना में मुद्रा पेरुड़ा और खुद गोरखनाथ जी महाराज आपरा हमीर जी ने बठे दर्शन दिया। दिया है। जसनाथ जी महाराज ने दर्शन दिया खुद गोरखनाथ जी महाराज आर, हे जसवंत, आपां आया भगवान का भजन करने, राम जी री माला फेरने, और दुनिया को सुधारो करने। हाँ, के कवला? ए गायां चरावण ने आपां आयोड़ा हां कोई नहीं। नहीं। अने कहे चूर चूरमो फड़के बांधियो, बठे हेत कर माय जिमाया। जिमाया। रैण बीजण में हेड़ चरण तिरबड़, सोधण ने मुख लाया। लाया। अरे गायां चर चर पाछी आवे, जसवंत अजू ही नहीं आया। आया। बालक ने गुरु गोरख मिलिया, उण जोगी भरमाया। भरमाया। काना फूंक शीश पर पंजो, बठे सत रो शब्द हुणाया। हुणाया। अरे गुरु चेलो दोनूं रळमळ चाल्या, नगर नेड़े रा आया। आया। चेलो घिर घिर पाछो जोवे, गुरु म्हारो निजर नहीं आया। आया। अरे मार पळाती तपस्या बैठा, सूरत से लिव लाया। लाया। बमलू सूं सिद्धर मिलाया, सेव गुरां री पाया। पाया। महाराज बठे बैठा गोरखनाथ जी महाराज दर्शन दिया। चेले कने भोजन हो जको गुरु चेले रळ बरता लियो। अरे। अरे गुरु जी रे डिगी रे मां जळ हो जको गुरु चेले रळ बरता लियो। वाह। शीश पर हाथ देर बठे बाने सत रो हब्द हुणाय दियो है। दियो है। हुणा दियो, शाम री टेम हुई, गायां गांव ने रवाने हुई, रस्ते पड़गी। तो गुरु जी रे गुरु चेलो दोनों ही गायां के लार लार रवाने हुई है, गया है। आगे आगे तो गोरखनाथ जी महाराज बेवे है, लारे बेवे है जसनाथ जी महाराज। कतरियासर गांव रे नजीक आया, डिगड़ियो धोरो, गोरख मालियो जाल बठे आया है। वाह। बठे आता गोरखनाथ जी महाराज बोलिया, हे जसवंत, हूँ थारो घर जाणू कोनी के। वाह, वाह। म्हारे थारो घर देख्योड़ो है कोनी, बिना देख्या कियां करांला। हाँ, तू धके बे। तू बेवे आगे, तू आगे बे, हूँ बेहूँ लारे। लारे। देखोड़ो हुई नी जद हूँ कने आप ही आय ज्याहूँ। वाह, वाह। जसनाथ जी महाराज आगे रवाने हुआ है, बेणा गोरखनाथ जी महाराज लारे बेवे, बेंता बेंता महाराज तो अलोप हुई है गया। पवन रमा गियो है। गोरखनाथ जी महाराज पवन रमा गया बेंता बेंता। वाह। जसनाथ जी महाराज पाछा झांकिया, गुरु महाराज हमारे लारे बे गया कुने? वाह। दीसिया कोनी, डिगड़ी धोरे चढ़ झांकां जो कोनी जावता आवता दीसी तो काई इती जेज में गया कोने। हाँ, कोई अपने री बातों करी। बातां करी तो बठे महाराज काई करियो है, धोरे चढ़ झांकिया। अरे। गोरखनाथ जी महाराज तो बाने दर्शन हुआ कोनी, दीसिया कोनी, आवता जावता कोनी। अरे। इन जगह के दो कुंकू रा पगलिया मंडूड़ा आगे आया, जसनाथ जी महाराज जानियो, माला फेरने री, भजन करने री, खोलियो हुदारने की जगह अठे ही है। आ ई पवित्र भूमि है। आ ई भूमि है, बी ठोड़ पल के माई माला में बैठ गया है। गया है। माला में बैठ गया, गायां घरे जाती री, गांव रा गेवालिया सब आप आपके घरे जाती रिया। हमीर जी रूपांदे बूझे, भाई थे हगळा आ गया और म्हारे जसवंत आज आयो कोई है नहीं। थारे भेळो हाल्यो। थारे भेळो हाल्यो और जसवंत आयो कोनी। मैं कह्यो रे भाई तू छोटो है, मेलां कोनी। आज ही गायां लेर गयो और आज ही पाछो घरे आयो कोनी। नी। अरे। गेवालिया बोलिया, दिन रा तो एक महात्मा जी कने मोटूड़े खेजड़े के नीचे बैठो हता ही करे हो। अर हमें म्हे आया दिन बिदिये, जण बी डिगड़ी धोरे रे माथे बैठो माला फेरे हो। फेरे हो। बठा माता पिता दोनों ही गया है। वाह। माता पिता दोनों ही गया, जा परा'र कह्या, हे जसवंत, कई साल ताई अडीकता अडीकता भगवान पुत्र दियो। वाह। अर म्हे थारा माता पिता बूढ़ा, तू छोटी अवस्था रे माई जोग लेर माला रे माई बैठ गयो। गयो है। म्हारी सेवा कुण करी? पहुंच गयो, कण बुरकी नोकी है। अठे निंद्रोही रे मां थारी सेवा ही कुण करी, म्हारी बूढ़ा री सेवा कुण करी? आपणे घरे हाल ज्या। अरे। धन माया री आपणे कमी कोनी, माला फेरे नी तो या आपणे घरे बैठो फेरबो करे। वाह, वाह। जसनाथ जी महाराज कहे, हे माता पिता, वो घर कठे, वो तो मोहजाल है। वो तो ही अंधार है। वो तो मोहजाल है, मोहजाल को तांतो है। अरे। घर तो अठे है। वाह। माला फेरो, खोलियो हुदारो, तो थे ही माता पिता अठे बैठ जाओ माला रे माई। अर वो घर है कोनी, मैं तो जोग ले लियो, जको ले ही लियो। मारे बंदो मत गया तो है। तो माता पिता बठे हठ कियो की तो ही। अरे। के हे जसवंत, ओ घर है कोनी, आ तो निंद्रोही है, निंद्रोही रे माई थारी सेवा वे कोनी। अरे। तने भोजन कुण कराई, आपणे घरे हाल ज्या। जा। ज्यादा हठ करियो, जसनाथ जी महाराज बोलिया, हे माता पिता, थाने कोई माळा फेरणे को, राम जी को नाम लेणे रो, खोळी हुदारणे रो कोड तो है कोनी। वाह। अर खाली एक परिवार को ही कोड है। अरे। तो ने थे म्हारा माता पिता हो, वाह। ने हूँ थारो पुत्र हूँ। हूँ। जोग लियो जको ले ही लियो मैं तो, और थे माता पिता घरे जाता रो, तो बी टेम के रूपांदे री 70 खंड वर्ष की अवस्था ही, थे माता पिता घरे जावो और 9वें महीने थारे पुत्र हुई जाही। जाही। पुत्र को ही कोड है, परिवार को कोड है, तो 9वें महीने पुत्र हुजी, बांरो नाम दिरा दिया जागोजी महाराज। जागोजी। जागोजी महाराज नाम दिरा दिया, थारे जणिया री जागती जोत रे जाही। जाही। तो रूपांदे रे के 9वें महीने पुत्र हो गयो, बांरो नाम दिरायो जागोजी महाराज। बाबा। तो महाराज 12 साल माता पिता रे घरे रिया, 12 साल एक आसन पर माळा फेरी, लारला देव, रामदेव जी है, जाम्भो जी है, गोसाई जी है, पाबू जी है, देव सभी बड़ाई है। हाँ। आपणे जसनाथ जी महाराज फिर फिर परचा कोई नी दिया कठे ई। पाखंडी साधु लोहा पिंगल हो, तो बो गियो तो बीने बठे ही परचो दिया। वाह। जियो जी महाराज जजमान के डावड़ी रो कोई लिगन लेर कालू गांव जावे हा। अरे। तो बे ही जसनाथ जी महाराज कने धोरे ढूक्या है, तो बाने ही बठे ही परचो दियो, पण फिर फिर परचा कोई ने को दिया नी। दिया नी लोहा पिंगल ने। जियो जी महाराज लालमदे सूं रवाने हुया, कतरियासर गांव ढूका, कतरियासर का चौधरिया ने बूझे, भाई दिन बद गयो, वाह। रात पासे रहणो है मने तो। अरे। काशी जी पढ़ोड़ो बिरामण हूँ, कोई बामण बाणिया रो घर बताओ। हाँ। गांव रा देख कर बोलिया, बामण बाणिया तो म्हारे गांव में है ही कोनी, जाटां बस्ती है। अरे। पण घर म्हारा सब ही उत्तम है, कोई ही घर रहो भलाई। बाबा। के नहीं भाई, मैं तो काशी जी पढ़ोड़ो हूँ, डोर को जळ पीऊँ हूँ, हरेक रे घर रूं कोई है नहीं। बाबा, कल महाराज पीऊँ। डोर को जळ पियो, काशी जी पढ़ोड़ा हो, दूजे घर नी हो, धोरे पर महाराज बिराजे है, बा बे ही डोर को जळ पिए, थे को हूँ ही डोर को जळ पियो, तो बा कने जाता रेवो। रेवो। जियो जी महाराज के रवाने हो गया, जसनाथ जी महाराज कने गया है, मन में विचार कर लियो, आपां जावां, पण जाती जाती परिणाम अलग हुए। वाह। आपां कांई शादी हूँ बतलावां। अरे। कोई राम राम करे, कोई आदेश करे, कोई जयनाथ जी करे, कोई जय रुघनाथ जी करे, कांई शादी हूँ बतला। हाँ, के तरीके? तो बाने जावते ही आवाज हुई है ऑटोमेटिक ओम नमो आदेश की। अरे। ओम नमो आदेश, ओम नमो आदेश करियो है। जिया जी महाराज, जसनाथ जी महाराज बोलिया, आओ जिया जी महाराज, किए गांव आया और किए गांव आगे जा रिया हो? बाबा। जिया जी महाराज जणियो कदी मिलुड़ा नी, देखुड़ा नी, कोई हेंदा मेंदा नी, नाव शादी हूँ कीकर बतला ये लिया। लिया है। महाराज, मैं तो लालमदेसर हूँ आयो हूँ और कालू गांव कोई जजमान के डावड़ी को लिगन लेर जाऊं। बाबा। बठे जसनाथ जी महाराज बूझ लियो, महाराज लिगन लेर जाओ, पण लिगन रे मां बिगन घणा वे, हाओ जाओ, देखा लियो, ई ले रवाने हो गया। हाँ, कोई बिगन नहीं है के? अच्छा। अरे। के महाराज, कांई रुकां, कांई करकां, बा बात तो निटगी के। पहला कहो। वो लड़को समझ गयो ठेठ जावां कांई। अरे। इतो वेगो ही, वो तो आखी जोड़ो हनी के। वो तो आखी जोड़ो, इतो महाराज गर्भ नहीं करनो। बाबा। महाराज बठे हूँ रवाने हुया है, पाछा लालमदेसर गया है, सुखे राम सारण के घरे ढूक्या है, सुखे राम बोलिया के महाराज, पेंडो करता करता आया हो, भूखा हो, भोजन बणा, रसोई बणा लो और भोजन कर लो। कर लो। तो सुखाराम सारण के लड़के रे कोई पलीत लागुड़ो हो, घणी टेम होगी, चूसणे घालुड़ो, हगले भोपां के, मुल्लां के, डॉक्टरां के फिर लिया, बांरी कोई कारी लागी कोई है नहीं। नहीं, होड़ कोड़ दिया। वो मांई हनुड़ो चूसणे घालुड़ो, दो आंख्यां आंख्यां पलके हुलके चढ़ुड़ो, एक गुदड़की नाकोड़ी माथे। जियो जी महाराज मांई गया, जार देखियो ना, बोलिया, हाथ भलाई बाळो जीमण तो दे कोनी के। हाँ, कोई रसोई। आपणे कोई जोग एड़ो ही बैठुड़ो है, रसोई बणा जी तो जातो रही। हाँ, हाँ। जीमी जी आपां वट कोनी के। वाह, वाह। बोला, बोला, आटो छाण बाहर निकल गया। अरे। सुख जी बोलिया, महाराज, बाहर क्यों आया? रसोई बणाई कोनी? के हाँ। रसोई तो कांई बणावां, जीमण दे कोनी, वो थारे एक लड़को हुतो है नी मांई, वो तो हम थाकेलो आवड़ो ही जावण वालो है के। अरे। उलक उलक हाले वो तो। बाबा। सुखाराम बोलिया, बींगे कीं को बिगड़े नी, वो तो कई टेम हुई तो ही है, एड़ो गेड़ो रेवे। अरे। ईरे कीं बिगड़े कोनी, थे रसोई भोजन कर लो, रोटी बणा लो और भोजन कर लो। वाह। रसोई बणा ली, भोजन कर लियो, पछे बोलिया के और तो कठी रे थारे कारी लागे कोनी, अर कतरियासर धोरे म्हारे महात्मा बिराज्या है, बां कन लेर जावो तो थारो दुख मिटे जावे। जावे। सुखाराम विचार करियो, कतरियासर कीं भाई कोनी, नाइट ने कूड़ प्यारी वे। हाँ सा। अर कतरियासर तो गाड़ी जोड़ द्यां, गाड़ी पर हाणी ने जा आवां। अरे। तो जियाराम रे कहणे हूँ बां कांई करियो है कि गाड़ी पर हाण परो, अर बा गुदड़की माथे ओढ़ा दी। वाह। अर पांच चार जणा हाथे रवाने हो गया और गाड़ी कतरियासर टोळ लीनी है। लीनी है। बेंता बेंता आगे बीकानेर आ गयो। वाह। बीकानेर आयो, बीकानेर राजा रा कंवर हा। अड़सी जी, गड़सी जी, मेहकरण जी, लूणकरण जी, चार भाई। वाह। अड़सी गड़सी राजा रे के लाडका कंवर हा। लूणकरण हा जका दूमात हा, पहलकी राणी का हा, माँ बेटो अलग ही रहता, बाने चिणाई टेम तोलर देता। अरे। करमसी मोतो बाणियो बांरे आगे कामदार हो। वाह। गड़सी के घोड़ो लेर घूमण ने गियोड़ा, अड़सी हाजिर हा जणा गाड़ी जोड़ चार पांच जणा जाता देख्या, जणा राजी हुयो के ओ चौधरी कोई रुसाणे जावे है। हाँ, रोक दो। ई कन्ना गाड़ी रोका अर छोड़ा दो। आमने बस्ती हुई, जमीन दे आपां दे दे, घणी पड़ी भूमि आपां कने। होने रड़ियो है। भूमि दे दे आपां, अठे रुक जी ने कमा कमा आपां ने हासिल देई रे, एक ग्वाड़ी हली मंडी तो आमने बस्ती होई गए। वाह, वाह। गाड़ी भाई अठी छोड़ दे, अठी बस जिया। अरे। ए बोलिया कि म्हारे भूमि की जरूरत कोनी, म्हे तो दुख रा मारिया के धोरे पर महाराज बिराजिया है, अर बां कने जावां। वाह। अड़सी देख कर बोलियो के म्हारी भूमि के मांई, बीकानेर की भूमि सगळी म्हारी है। वाह। म्हारी भूमि रे मांई एड़ा भूत पलीत काढण आळा महात्मा म्हे कठी देख्यो कोनी। अरे। अर म्हारो भाई है, बीरे मांई इतो ताकत है, घोड़ो लेर घूमण ने गियोड़ो है, गड़सी। अरे। बी में इतो ताकत है, जो बींगी छिया पड़ने हूँ भूतड़ो कोई है नी, जो निकळ नाल ली। अरे। अर नेड़ो ही कोरे नी, निकळ नाल जी के। वाह, वाह। बी में इतो ताकत है, जो वो चांदी वालो रिपियो हाथ में दां नी, चिमटी रे मां पकड़ पींचे, जो हमार करण वाली पाती बणा दे के। वाह, वाह। कठे आं भूतड़ा पलीतड़ा पता लागे के। अरे। ए दौड़ दी निकळ, नेड़ा ही कोरे नी के। वाह। छोड़ दो गाड़ी अठे, धणी को धणी कुण है, गाड़ी छोड़ा दी। वाह। गाड़ी छोड़ा दी बठे, तो गड़सी के घोड़ो लेर घूमण ने गियोड़ा, घूमता घूमता पाछा आया, जण अड़सी बोलिया गड़सी ने। अरे। के ई लड़के रे कोई पलीतड़ो लागूड़ो है, जो इने बारे निकाळ दो, जो ओ चौधरी आमने बसे जाही। बाबा। गड़सी बे राजा रा कंवर हा, हाथ के मांई होने को ताजनो लियोड़ो, घोड़े माथे जीण कर घोड़े माथे चढ़ूड़ा, अरे। ताकत का मारूड़ा राजा रा कंवर हा, कमी म्हारे कहंदी ही कोनी। बाबा। ए नजीक जा परा बी ताजने हूँ बा गुदड़की जी अलगी बगाई है दीनी है। अरे। गुदड़की अलगी बगाई, बा हांकळ पड़ी नी, बो ताजनो एक हाथ रे मां बण पकड़ लियो। वाह। ताजनो पकड़ लियो, बुने गड़सी ताजनो खांचे नी, जना तो गाड़ी रो चक्को ऊंचे जावे। अरे। बो पाछो ताजनो खांचे तो घोड़े रा पोड़ ऊंचे। वाह, वाह। खप खप धाप लियो, पसेवो हुग्यो, पण ताजनो बण हाकळ पड़ी, बण छोड़ियो कोनी पाछो। वाह। छोड़ियो कोनी, गड़सी ने डर लागो के हमके खांचूं नी तो गाड़की मात पटकी आपां ने ले जा। अरे। ताजने की हरपाल ली, छोड़ दियो। फिटो कर दियो। ताजनो छोड़ दियो। सुखाराम बोलिया के दो दुख कर दिया, म्हारे तो एक ही घणो ही आगे। अरे। थे राजा रा कंवर हो, होने को ताजनो दे दियो, ओ पाछो हम दे कोनी। बाबा। म्हारे एक दुख और हो गयो के। अरे। अड़सी गड़सी देख कर बोलिया के म्हारी भूमि रे मांई म्हे एड़ो साधु देख्यो कोनी, इतना मोटा भूत काढण वालो। अरे। म्हाने ताजने की जरूरत कोनी, अठा हूँ जाता रहो, जो थारे ओ बो साधु भूत काढ दे। वाह। जना तो पाछा घिरता ताजनो म्हारो दे दे या। अरे। निकळे ओ है कोनी, पाछा नी निकळे तो म्हारी कांकड़ में मत बड़िया, बार बार जाया, ताजनो लिया जाया। म्हारा ताजनो को चाहिए। एड़ो है महाराज जी, कोई गीदी तकिया देख परो उतर गयो नी तो महल हूँ बारे काढी म्हाने, ओ को निकळे नी। वाह। जण के गड़सी एक ताजनो पायो, बठे भूत बड़ो बलिवान देखायो। देखायो। अरे भूत ताजनो बठे कर्म में लीनो, बठे गड़सी ने पाछो नी दीनो। दीनो। अरे गड़सी के कतरियासर जावो, सिद्ध जसनाथ कहीजे बठे ठावो। ठावो। देखियो तो मैं आंख्यां हूँ कोनी भाई, होबा हुणी है। अरे। जो जाता रहो, थारे भूतड़ो काढ दे, जद म्हारो ताजणियो दे दे या। वाह। ए नी न लेर जाता रे यारो। अरे, अरे। गाड़ियां रवाने कर दी, गया है कतरियासर गौचर भूमि रे मां बड़िया है, बीने ठा पड़ गयो तो बण गाड़ी पर के भार दियो। वाह। भार दे दियो, चक्का जमीन रे मां बड़ गया, बळदां ने किता ही कुलटे तो आगे खंचियो कोनी। अरे। गाड़ी पर भार दे दियो, जसनाथ जी महाराज ने ठा पड़ियो। जसनाथ जी महाराज जणियो एक सेवक आवे है, पण पशु दुख पावे, बांने बेवण को देनी। हाँ, मजा आ रहा। हरो जी महाराज, जसनाथ जी महाराज की 24 बर की अवस्था ही, हरो जी महाराज 80 बर की अवस्था ही। वाह। पण जसनाथ जी महाराज रे पाटवी चेला बमलू रा कूकणा, हरो जी महाराज पाटवी चेला हा। अरे। हरा रे हरा, एक तो सेवक आवे है, पशु दुख पावे, बांने बेवण दे कोनी, जो पंखो लेर जा, जो कोई बो पलीतड़ो लागू जी के। अरे। हरो जी महाराज बोलिया, महाराज, हूँ तो एवड़ को एवाड़ियो हूँ। हाँ। एवड़ चारतो चारतो आज थारी सेवा रे मांय आ गयो। ए भूत पलीत काढणा एड़ा मने हिकाया ही कना आगे। ए झाड़ा कदी गया? हरे जी महाराज ने जसनाथ जी महाराज ये पंखो दियो। वाह। ओ पंखो ले जिया जो थारे बे कड़िया है नी, जे कंठा अपने आप ऑटोमेटिक प्रवेश हो जी। गुरु गोरखनाथ जी महाराज कर गए। हरो जी महाराज के पंखो लेर गया, जार बीने झाड़ा देणा हरू करिया है। वाह। तो हरे जी महाराज रे केवे 7.5 पीसी कड़ी बारे कंठा प्रवेश हुई है, गई है। ए बाप। पूरो झाड़ो पड़ियो है, बी टेम वो निकल परो और 15-20 पाउंड अळगो जार ऊभो रह गयो। वाह रे वाह। अळगो जार ऊभो रह गयो जना बूझे हरो जी के भाई तने कीं दीसे के रे? अरे। के मने एक पलीतड़ो दीसे है, मने बीं डर करड़ो लागे के। हाँ, पाछो मार जी। के तने डर बीतो ही लाग्यो, मैं तेरो नेड़ो को आवे नी पाछो। आगो ही सही। तेरे नेड़ो पाछो आवे कोनी, थे थारे घरे जाता रो, थारे कणक झड़े गयो है। शुक्र है, बोलिया भाई, म्हे महाराज कने हालां, महाराज का दर्शन करां, महाराज रा कोई नेम पालन करां, म्हाने नेम बुलाई जका पालन करां, म्हे महाराज कने हालां। अरे। जसनाथ जी महाराज कने गया है, जसनाथ जी महाराज जा निवण करी है, डंडोत करी है, पगे लाग गया है। वाह। फेर बाने बोलिया, जसनाथ जी महाराज कहे, भाई थे थारे घरे जाओ, भले ही थारो कणक मीटे गयो। नहीं महाराज, कोई कोई नेम बुलाओ, म्हाने नेम पालन करां, जण म्हाने कोई 36 नेम बुलाया है, पहल पर सुखजी राम, सुखजी बुलाया बाने सारणां ने। अरे। के जो कोई जात वो जसनाथी री उत्तम करणी राखो आछी। आछी। जाति बाती रो कोई बेरो कोनी, जात की हो, यो उत्तम ही आपकी आप कन वे। अरे। जो कोई जात वो जसनाथी री उत्तम करणी राखो आछी। आछी। जीव रक्षा करो, भूख नहीं आवे, शील सिनान श्याम री सूरत, होम पाठ परमेश्वर पूजा, आण देव मति मानो दूजा। दूजा। आपां बेवां हां, थाने देखां जठी हाथ जोड़ ऊभा रह ज्या, थाने देखां जठी हाथ जोड़ ऊभा रह ज्या, तो हगळा देवता आपां हमें कोई है नहीं। हाँ, भूत लारे हुजे, हाथ जोड़ने। आपां जसनाथ जी हती जी ने धोकां तो आपां इता ही हंभियो। अरे। आण देव मति मानो दूजा, ऐंठी मगर फूंक नहीं दीजिए, निकमी बात काल नहीं कीजिए, हुक्को तमाको पीजिए नहीं। वाह। लसण भांग और दूर हटाई, साटिया सौदो बर्जन ताई, बैल बढ़ावण पावे नहीं, घेटा बकरा that सवाई, मिर्गा बन में रखत कराई। वाह। परसुला नारी दूर करीजे, हाथ उसी का जल नहीं पीजिए, कालो पाणी पीजिए नहीं, 10 दिन सूतक पाळो भाई। अरे। कुळ री काट करीजे नहीं, दही भोग समाधि लीजियो। जसनाथ जी महाराज बाने कोई 36 नेम बुला दिया। बाप। बठा हूँ रवाने हो गया। अरे। पाछा गिरता वो ताजनो है, तो बण लड़के वो पाछो दे दियो। पाछो दे दियो। पाछो दियो, वो खुद ही देवण ने गयो है, तो अड़सी गड़सी कह्यो के भाई एक बे हमार हाकल किन लेर गया, बिन कठे नाख रहा रे, बिन नहीं बूझे। ओई है के? बिन कठे नाख रहा, गाड़ी मार लेने के ओई है। ओई है, महाराज का दर्शन हुया नी, दर्शन होता ही इनकी काया कंचन हुई है, गई है। एकदम दोई भरीज गयो। बाबा। वो ताजनो पाछो दे दियो। जना अड़सी गड़सी विचार कर लियो के आमणी भूमि के मांई एड़ो महात्मा इता मोटा भूत पलीत काढण आळो कठे है, आपां हालां जो बीने देखण ने हालां। अरे। अड़सी गड़सी रे मन में बा होगी, भाई आपां दर्शन करने हालां, बात हुई कोनी। अर आपां बीने देखण ने हालां के। हाँ, हमणे आटे भलेड़ो। आमणी भूमि रे मांई बैठो है के धूणो धुकाया एड़ो साधु। हाँ। कन्ने बांगे दूमा था लूणकरण जी बे ऊभा हा, तो लूणकरण बा बात हुण ली। अरे। लूणकरण जार आपरी माँ ने कह्यो है के भाई ये म्हारे छोटा भाई है नी, अरे। जका आ बात करे, धोरे पर महाराज है, बाने देखण ने जावां, अर हूँ ही माता महाराज का दर्शन करने जाऊंगा। अरे। लूणकरण की माता बोले, भाई बे तो राजा रे लाड का कंवर है, घोड़ा है चढ़ने, रुपया घणा ही है कन्ने। अरे। आमणे कने महाराज के भेंट करणी कीं है कोनी, ते हूँ पाळो बठे हाथे जाईजे कोई है नहीं। कोई नहीं तो जा। लूणकरण जी बोले के महाराज, बे महाराज है नी, जका भाव रा भूखा है। वाह। धन रा भूखा कोनी। हूँ ई माता बांगा दर्शन करने जाऊंगे। अड़सी गड़सी बठे हूँ रवाने हो गया के घोड़ा लेर, करमसी मोतो अड़सी गड़सी बांगे हाथे रवाने हो गया है। अरे। बे तो आगे घोड़ा चढ़िए जावे, पण बे कठी तो रुके, नशा पता करे, जिते लार लार लूणकरण जाता रेवे। अरे। लूणकरण जी ने कांई करियो है कि आपरी माता 1.25 रुपयो और नारेळ लूणकरण की माँ दे ये दिया। आपां कने इत्ता ही है भाई, महाराज की भेंट कर दी। बाबा। लूणकरण 1.25 रुपयो नारेळ देर बांगे लार लारे रवाने हो गया। बे कठे ही रुके जिते लारे जाता रे। अरे। बां विचार करे के आज रण दारो कोल्डू लियो के कांई करी ठा नी, कोई राज आ ले ही हाथ हाथ आवे के। अरे। एन नजीक गया, अड़सी गड़सी घोड़ा मां चढ़ूड़ा ऊभा। महात्मा हुए तो कोई बैठो तो आमणी जमीन मांई है के। अरे। आपां राजा रे कंवर हां। राज है जो आमणे खड़ग रे मांई है। वाह। आपां घोड़ा चढ़िया ऊभा पहली बतलाई, आपां ने बतलाई, पहली आपां ईं ने क्यों बतलावां? अरे। तो जसनाथ जी महाराज के बतला बां कने कोई ड्योढ़ियां लेणी ही कोनी, राज पड़ियो आपको। अरे। जसनाथ जी महाराज बां ने बतलाया कोनी, बां जसनाथ जी ने बतलाया कोनी, घोड़ा हूँ हेठा उतरिया कोनी। अरे। लारे लारे लूणकरण गया है तो 1.25 रुपयो नारेळ चाढ़ परा, 1.25 रुपयो नारेळ भेंट कर दिया, भेंट कर परा र लूणकरण पादरा सणक हो गया। वाह। पादरा सणक हो परा डंडोत करी है महाराज हूँ। अरे। डंडोत कर, निवण कर, नाक हूँ लीकटी काढ़ महाराज जी आगे पादरा सणक हो गया। प्रणाम करियो। पादरा सणक हो गया है, जसनाथ जी महाराज थापी दीवी। बड़ो प्रणाम कियो। आओ बीकानेर, आओ बीका नरेश राजा। वाह। बीका नरेश राजा कह्यो और बाने रीस आई ही जगह ज्यादा। के देख्या, किलो आधो किलो चीणा तोल र दां म्हे। राजा तो हां म्हे, म्हारे खड़ग रे मांई राज है। भले ने। ओ साधु कहे के आओ बीका नरेश राजा। वाह। महाराज के नेड़ो घणो चेप्यो, कीं राज दाज देवोगे? अरे। के राज तो भाई लिखोड़ो है तो मिल जी ही। बिना लिखिया म्हे हम कठा हूँ देहां। थारे ही भाई दो तो। थारो भाई है भाई, देवो तो। वाह। बे तो रीस के मांई बोले के इने देहां धूड़। अरे। के सत वचन है भाई, थारो भाई है, मोटो भाई है, कीं कीं बळ दो। अरे। तो बे बड़े रीस के मांई बोले के इने देहां भाटो। धूड़ में धरती। जसनाथ जी महाराज बोलिया, सत वचन है। वाह। सत वचन भाई, धूड़ में धरती। धूड़ में धरती आ गई, और भाटे के मांई गढ़ आ ये गई। राज तो थे थारी जबान ही दे दियो, मैं तो कहूँ। करणी माता हळ आई देशनोक में थरप्यो है थान। और करणी माता री सेवा करजियो और जसनाथ जी को राखजियो ध्यान। थारो राज तो लूणकरण जी जुगो जुग अमर है। अमर है। बे जाणियो मन में विचार करियो के देखी 1.25 रुपयो नारेळ दियो, इने कह्यो आवो बीका नरेश राजा। अरे। ओ साधु हूँ बैठो है नी, जको ओ तो धन को भूखो है के। ठा ई को पड़े। ओ धन को भूखो, आपां कीं दियो कोनी ना आपां ने बतलाया कोनी। बाबा। हाथे कामदार हो, करमसी मोतो, बीने कहे के भाई ई साधु ने भेंट कर आमने 20 रुपया। वाह। 10 रुपया चढ़ा दे खोटा, 10 चढ़ा दे खरा। वाह, वाह। यो मारे खोट ही बड़े मन में। अरे। अरे। 10 चढ़ा दे खोटा और 10 चढ़ा दे खरा। अरे। 20 रुपया बाने भेंट करिया है तो जसनाथ जी महाराज कने हाथ में छड़ी ही। वाह। बे खोटा जका 10 रुपया अलग टाल दिया और खरा जका अलग टाल दिया। दिया है। के हरा रे हरा, 10 है खोटा, 10 है खरा। खरा। खोट तो खोटा ने पड़ी, अर ओ बीकानेर को राज तम लूणकरणी करसी। बे बोलिया के भाई, ई साधु रो तो कोई पहल के भोग हुनार हुनार है के। वाह। ई तो खोटा खरा हूँ के ठा पड़े। अरे। एक चादरो भेंट करो बाने हाथे, करमसी मोतो बीने के आपणे कनो दुसालो है नी, ओ भेंट करो भळे। अरे। वो दुसालो भेंट करियो है तो हरे जी महाराज ने जसनाथ जी महाराज के हरा रे हरा, दुसालियो दियो नी जो हम कोट्यार में देखे। हाँ, कोट्यार धूणो। हमारो कोट्यार कुण हो, बा धूणो जगे हो एक बड़ो भारी जो। वाह, वाह। हरे जी महाराज लेर बीने धूणे में नाख दियो रवा। धूणे में गडो दियो। धूणे में ना दे दियो। जाणियो के खासो कीमत वालो चादरो हो, रण तो बाळ दियो, इन साधु ने की ठा कोवड़े बाद में नाख। अरे। राजदाद देणा करणा है। वो करमसी मोतो बोले के भाई परीक्षा करां आपां। वाह। आपां इयां को बो चादरो म्हे दुकान नूं लाया, बाणिये कनूं, बीं मोल को करायो नी, कीमत को कराई नी। हाँ, आंख देखणा, आंख देखणा। कीमत कराई कोनी, ओ चादरो म्हाने पाछो दो जो म्हे कीमत करां परी, अर पाछो ला थारे भेंट करे देहां। हाँ। जो चादरो आपां ने धूणे में काढ़ पाछो दे देई, जणा तो आपणो राज लांबो ही गियो, नेड़ो ही कोनी। चादरो पाछो नी निकळियो, बळ गियो, जणा कोई राज दिरीजे न कोई करीजे, आपणो ही है राज लूण। हरे जी महाराज ने कह्यो, हरा रे हरा पाछा मांगे नी तो आंगो चादरियो बो पाछो काढ़ दे दे। अरे। हरे जी महाराज के धूणे कने बैठ हरू करिया है जो 101 चिंडिया काढ़ काढ़। थारो तो टाल दो के। के भाई थारो है जो ले जा, दूजो मत ले जाणा। वाह, वाह। 101 चादरा काढ़ काढ़ मेलिया। अर बो करमसी मोतो अड़सी गड़सी ने कहे, आपणो राज तो 165 जात रियो, नेड़ो ही को रियो नी के। अरे। महाराज नूं मखौल करे, मखौल करी है तो महाराज नूं कांई के अड़सी गड़सी बे चितबंगा हो गया। वाह। चितबंगा हो गया, घोड़ा माथे जीण करे तो पूंछ तक मुंडो कर परा बैठ गए। कने लगाम कोनी खांचे, अगलो बळ लारे ने मेल दे, लारलो बळ आगे ने मेल दे, बीं ओण के मांई मांई गाणी माणी फिरे। घोड़ियों गूठे पर। बठे बस राजा राणी ने ठा पड़ियो के थारे बे कंस गया है, जार बा महाराज नूं मखौलां करणी हरू करी है। हाँ, अच्छा। अर बे चितबंगा हो गया, बीं ओण के मांई मांई फिरे बठे। अरे। जणा बीकानेर हूँ राजा राणी के गया है, जा परार बोलिया, महाराज रे पगे पड़िया के हे महाराज, हुई दृष्टि जागो, राजा रा कंवर हा रे धन रे मांई गरबीज्योड़ा हा न कीं ठा पड़ियो कोनी। वाह, वाह। जसनाथ जी महाराज बोलिया, हम कांई झांकां के लूणकरण ने, राज तो बा आपकी जबान हूँ दे दियो, राज तो लूणकरण को ही है। वाह। अर आने को जो अठा हूँ ई दिशा के मांई निकळ जिए। अरे। जको गाड़ी की ठोड़ पड़ी नी, गाड़ियां जोड़ लो, घोड़ा ले जियो, जो घोड़ा थंभी, बीं ठोड़ दो गांवड़ा बसा ले, अड़सीसर, गड़सीसर। अरे। दो गांव बसा ले भाई भाई, अलग अलग आपरा रा। बारे। तो अड़सी गड़सी अठा हूँ रवाने हो गया, निकळ गया। बो पलीतरो काढ़ियो है नी, बीं ने जसनाथ जी महाराज बूझे के तू भाई एक तो कठी जगह माथे बैठणो चावे, कोई मां बड़णो चावे। बो बोलियो के महाराज, इतना दिन तो मूं होरो घणो ही रियो के हमें थारी होबा हुण ली, जो कोई रे मां बड़ूं नी तो लेर थारे कने आई। थे एक मिनट ही मने रेवण दो कोनी मां। ए रोजीना बड़ना निकळना हज आवे कोनी, मने तो कठी जगह माथे बैठाण दो। अरे। जगह माथे बैठाण दो। जसनाथ जी महाराज बोलिया, भाई कोलाई तो वगुण द्यातड़ो गांव है, द्यातड़े नहीं, हाटी को गांव है। अरे। हाटी को गांव है, हाटी के झाड़ा में जातो रे। वाह। उदयपुर राणे रो गर्भ कियोड़ो है। हाँ। उदयपुर राणे की बरात जाई जैसलमेर, जैसलमेर हूँ पाछी जाई नी, बीं टेम लुगायां पतायां रो हाथ है, अर बांरे हाथे जातो रही। बांरे हाथे जातो रही जो तीन पीढ़ी तने होरो घणो ही राखी बठे। अरे, अरे। तीन पीढ़ी होरो घणो ही राखी तने, अगलो राणो पार पड़े न दूजोड़े में बड़ जाई, बो पार पड़े न दूजोड़े में बड़े जाई। तीन पीढ़ी तू बठे रही, तीन पीढ़ी हूँ पांचले आसण के मांई म्हारा चेला हुई देवो जी महाराज, दूदो जी महाराज। देवो जी, दूदो जी, गुरु चेलो बे तीन पीढ़ी हूँ तेरो वादो पूरो जी, जक दिन तने उदयपुर राणे में ले रहा ये पांचले। वाह। अठे ला परो तने जगह माथे बैठाण देही। जण के बो उदयपुर राणे के हाथे बो रागस जातो रियो। अरे। तीन पीढ़ी उदयपुर राणे रे मां रियो है। हाँ। तीन पीढ़ी हूँ अठा हूँ बाने ठा पड़ियो, जणा राजा राणी बठा हूँ आपरा आने गुरु चेले ने लेर गया है। हाँ। दूदो जी महाराज, देवो जी महाराज बीं रागस ने काढ़ अठे लेर आया ला परो, रो पंखियो फेरे ई भाटा आळी ठोड़ अठे बैठाणियो। बाप। अठे बैठाणियो ने बो बोलियो के महाराज ले तो आया, पण भूखो कीकर रेऊं के? हाँ। के भूखो को रे नी भाई, अठे ईड़ा पीड़ा लो आय नी, जके रो बो कूकतो आई नी तो हंसतो जाई अठा हूँ पाछो, बो तो हवळू जी, बीं रो बळ भोग है जो बो तने मिले बो करही। बा पीड़ो तेरे के। तो बीने अठा हूँ ई भाटे कने उठाण ई डावे बुरज रे मां ले जार बैठाण दियो। डावे बुरज रे मां ले जार बैठाण दियो तो बो बोलियो के महाराज मेरी हेंदाणी राखूं, तीन कांगरा तो खंडा राखूं। हाँ, गढ़ सड़े से कही। तीन कांगरा खंडा राखूं तो ई आसण के तीन कांगरा खंडा है आज ही में। अरे सा। जण ओ शब्द कह्यो, इण धरती का राजा इंद भणीजे, सोमा रो राज कहवाणो। कहवाणो। राजा राणा आगळ हुंता, जां कोई गर्भ नी आणियो। आणियो। अर गर्भ करियो एक चकुए नर चकुई, बिंगो रैण पछे वो पायो। पायो। राम जी लक्ष्मण जी के सीता रे बाहर फिरे हा। बी टेम चकु और चकुई दो बैठा, चकुई बोली के ए राजा दशरथ का पुत्र है, के राम जी है। ए कांई राम जी, आं पीछे तो आज आपां सुखी घणा हागे। अरे। आपां भेळी चूण चुगां, एक दरखत माथे बैठा रहा। अर आपां हूं तो ए ही दुखी है के आंगी लुगाई लोग ले गया के। वो गर्भ करियो है तो भगवान मारे कांई चकुए चकी रे आपस में पीछे बगा ले दिया। कितो ही मोटो बड़ है, पीपळ है नी, तो रात की टेम चकु और चकुई एक दरखत माथे कदे ही नी बैठे, दो दरखत माथे बैठणो पड़े। गर्भ कियो चकुए नर चकुई, विंगो रैण बचे वो पायो, और गर्भ करियो बागां री कोयल है। बागां रे मांई कोयल बैठी गहरी बोली है, तो भगवान बोलिया, लक्ष्मण जी ने कांई प्यास लागो भाई, बाण लगा दे। बाण लगा दे। कोयल बोली के भाई मने ध्यान हो कोनी, अर आंबा जीमण ने हार बच्चिया छाती के हेठे लियोड़ा हा, काळजो मेरो ठंडो हो। ठंडे काळजे गहरो बोलीजे गयो। भगवान बोलिया, भाई जणा ई बाण मत लगा ना, इंगो रंग कुरंग कर दे। अरे। सफेद ही जकी रो रंग काळो कर दियो। कर दियो। गर्भ करियो बागां री कोयली, बिंगो रंग कुरंग कर डारियो। डारियो। चिरमी गर्भ करियो के संसार के मांई मैं हूं फूटरो कुण कोनी। अरे। लाल सुरंग हूं, हगळा हूं फूटरी हूं, हूं के। वाह, वाह। गर्भ करियो जण भगवान थोड़ो मुंडो आगो काळो कर दियो रो। अरे। गर्भ करियो बन की चिरमी, बिंगो मुख काळो कर डारियो। डारियो। अर गर्भ करियो रत्नाकर सागर, बिंगो नीर खारो कर डारियो। डारियो। रत्नाकर सागर गर्भ करियो, मेरो 49,000 बार पृथ्वी के बाहर कर मेरो कड़ो है। इतो मेरो नीर मीठो है, बिना गुड़ तो मेरे नीर की लापसी बण जिए, बिना दूध ही मेरे नीर की खीर बण जिए। वाह। तो भगवान बीने कांई करियो है, खारो जहर करे दियो। दियो है। गर्भ करियो रत्नाकर सागर, बिंगो नीर खारो कर डारियो। डारियो। मनोहरी राणी रो कह्यो नी मान्यो, जण जमियोड़े राज ने गमायो। गमानो। गर्भ करियो लंकापति रावण, बिंगो तोड़ियो सबल ठिकाणो। ठिकाणो। मनोहरी घणी रावण की स्त्री ही, पण बा बहुत ही समझदार ही, बहुत होशियार ही। बाबा। रावण कांई भगवान नूं जुद्ध हरू करियो नी, मनोहरी बार बार, बार बार बिने बरजियां गई के वो तीन लोक रो नाथ है। अरे। तीन लोक रे नाथ हूं जुद्ध मत करना। हाँ, क्यों हाथ घाटियो? हाँ, काळंग ऊपर काई मार बठे कोपिया निकळंग नाथ। नाथ। दळ उमड़सी देवरा बठे मांझी है गोरखनाथ। नाथ। चढ़सी घोड़े सेतले सुर 33 साथ। साथ। चढ़सी सिद्धन सूरमा गुरु गोरख नवनाथ। नाथ। मनोहरी बार बार बरजे तो रावण कहे के भाई तू स्त्री है। वाह। तने ठा कोनी, थारी जात भोळी है के। अरे। मेरे कितो परिवार है कने। ये तने ठा है। 1 लाख पूत है मेरे। अरे। 1 लाख तो पुत्र है। वाह। सहस ही हुरज के बारी है। वाह। 1 लाख ही हुरज के बारी है और 1 लाख ही मेरे पुत्र है। जको एकू की बारी आगे एकू को खड़ो कर दूं नी, इन सूरज भगवान ने आथूणो ऊगणो पड़ी, ठा है तने। अर 1.25 लाख तो न्याती है म्हारे कने। अरे। 1 लाख पूत, 1.25 लाख न्याती, करता मान बढ़ाई। बढ़ाई। इतो ही तो परिवार है मेरे कने, थाणे नाथ का कठे पता लागे अठे। पता ही को पावे। दळ उमड़सी देवरा बठे मांझी गोरखनाथ, चढ़सी घोड़े सेतले सुर 33 साथ। साथ। चढ़सी सिद्धन सूरमा गुरु गोरख नवनाथ। नाथ। मनोहरी बोले, अब कांई सूतो काळंगा कोपिया निकळंग नाथ। नाथ। तीन लोक रे नाथ रो कोप हुयो तेरे माथे, हमें हूतो क्यों है के? हाँ, मौत आई है। मौत आ गई। अरे। अब कांई सूतो काळंगा कोपिया निकळंग नाथ। नाथ। वो बोले, गेली राणी बावळी, तने कहती ने आवे नहीं लाज। लाज। हरसूं कीकर हारसूं, मेरे सहसा बेटा है राज। राज। अर पहली पकड़ूं देवता ने, पीछे निकळंग नाथ। नाथ। कोपिया सूरज नी उगण देऊं, जद दी निकळंग किती हुई बात है। बात। कोपिया रावण मारियो, लंका उपाड़ी बात। बात। हरि हिरणाकुश निर्दलियो, अमर कियो पहलाद। वाह। अरे पांचां सै पहलाद पधारसी, सातां हरचंद राव। राव। नवां युधिष्ठिर आवसी, 12 गुरु जसनाथ। जसनाथ। मनोहरी बोले, सिंह चढ़ आई शारदा, बांके 52 बीरां है साथ। साथ। आगे चक्र चलाई जोगणिया, लारे बीर भड़कसी भात। भात। अर छोड़े नी तने हर मारसी, हमें थका ही आगळ जोड़ दे हाथ। हाथ। बाबा। गर्भ कियो रत्नाकर सागर, नीर खारो कर डारियो, और मनोहर राणी रो कह्यो नी मानियो, जमियोड़ो राज गमायो। गर्भ कियो लंकापति रावण, बींगो तोड़ियो सबल ठिकाणो। दशासर जाय संताया दो, तपसी बट काया रो कंस आणियो। आणियो। सतजुग में पहलादो सीधो, जां शिव शंकर जाणियो। जाणियो। त्रेता जुग में एक राव है हरिचंद, बां सत को शील बखाणियो। बखाणियो। जोग दोहा कर पांचू पांडु, जां भगवान पिछाणियो। पिछाणियो। भंगुओ बानो हेत कर मानो, जुग जुग जसवंत जाणो। जाणो। ई भंगुए सूं चोख बांच्यो वेद पुराण। पुराण। बोलिए जसनाथ जी महाराज की जय। जय। सती माता की जय। पौधले कुटी रे धाम की जय हो। वाह हो, वाह बापजी वाह। आनंद कर दिया। अर्जी, वो दोहा पिंगल गायो, वो तो मैं हुणाई। हुणाई तो गायो तो मैं गायो पहला वो। गायो वो मरता। नींद बड़ गई।